न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। मुख्यमंत्री पद ल लेके स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिहिस बड़का बयान, कहिस, मैं खुद नइ जानव कब बनहूं सीएम, कोन होही अगला सीएम, ये जनता करही तय। छत्तीसगढ़ म पाछू 24 घंटा म कोरोना के मिलिस 619 नवा मरीज, अब एक्टिव मरीज के संख्या पहुंचिस 2776। प्रदेश म पॉजिटिविटी दर होइस 9.37 फीसदी, त उहें एक संक्रमित मरीज के होइस मौत। बस्तर भानपुरी थाना क्षेत्र के आमाबाल गांव म शादी के मंडप म बइठे दूल्हा दुल्हन ऊपर होइस एसिड अटैक। शादी समारोह म लाइट गुल होए ले होइस वारदात। 10 ले जादा लोगन ऊपर पड़िस एसिड के छींटा। सब्बो घायल मन के इलाज हे जारी। परिचित ह घटना ल देहे हे अंजाम। बीजापुर नेलासनार थाना क्षेत्र म एक बार फेर देखे बर मिलिस नक्सली मन के कायराना करतूत। आईईडी ब्लास्ट होए ले जवान सीताराम कुड़ियाम होइस घायल। हफ्ता भर म ये दूसर घटना, एरिया डोमिनेशन म निकले रहिस फोर्स। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के खड़गवां विकासखंड स्थित बंजारी डांड म छुई खदान के दौरान माटी धसके ले चार मजदूर के मौत म सीएम बघेल जताइस दुख। पीड़ित परिवार के हर संभव मदद के अधिकारी मन ल दिहिस निर्देश। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र के ग्राम छेरकाडीह के दू घर म लगिस आगी, 50 कट्टा धान समेत सामान जल के होइस राख। आगी बुझात बेरा झुलसिस एक महिला। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। बस्तर के तोकापाल नेशनल हाईवे म ट्रेलर अउ ट्रक के बीच होइस जबरदस्त भिड़ंत। दूनों वाहन बुरा तरह ले होइस क्षतिग्रस्त। स्टीयरिंग म फंसे ट्रेलर चालक ल कड़ा मशक्कत के बाद निकाले गइस सुरक्षित। राजनांदगांव के डोंगरगढ़ म स्थित पुराना अंडरब्रिज खोले ल लेके कांग्रेस विधायक अउ शहरवासी मन के फूटिस गुस्सा, सांसद के खिलाफ करिन नाराबाजी। प्रदर्शनकारी अउ पुलिस के बीच होइस जम के झूमाझटकी। तेज गर्मी ले राज्य के कई जिला के लोगन ल मिल सकत हे राहत। बंगाल के खाड़ी ले आत नमी युक्त हवा के चलत बदलिस मौसम के मिजाज। प्रदेश के कई हिस्सा म छाए रही बादल, हल्का बारिश के आसार। बिलासपुर मस्तूरी के ग्रामीण क्षेत्र मन म बदलत जावत हे तस्वीर। मस्तूरी विधानसभा म विकास के रफ्तार होवत जावत हे तेज। ग्रामीण मन ल सुख सुविधा मुहैया कराए बर डॉक्टर बांधी के प्रयास के लोगन करत हे सराहना। छत्तीसगढ़ विधानसभा के उपनेता प्रतिपक्ष अउ मस्तूरी विधायक ह 10 किलोमीटर लंबा प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के करिस भूमि पूजन। ग्रामीण मन ल जर्जर सड़क समस्या ले मिलही निजात। ठेकेदार मन ल डामरीकरण बर बांधी ह दिहिस निर्देश। गोपालपुर, कुकुरदी केरा, उदईबंद म एक-एक सड़क निर्माण के करिस भूमि पूजन। बहुप्रतीक्षित मांग प्रधानमंत्री ग्रामीण सड़क बनाए जाए के खुशी ले गांव-गांव म फूटिस नारियल। ग्रामीण मन प्रधानमंत्री के प्रति जताइन आभार। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।